सुराग दास्तान चौथों। सभेई सईं करी कोम मुझाई वाट, सौखी करी सचा धणी सुजे जा सरात, सुपेरियां जे साथ लंघूं लाऊं मेड़िए। सभेई सुबहान जे कर हवाले कम, थी तहक़ीक़ तस्लीम में लाहे ग़म वहम, क़ादिर साण करम हासिल करे हाजतो। चङनि साण चङायूं ईअं सभु को होए, तो जीअं करे न कोए बुछनि साण भलायूं। चङा कनि चङायूं बुछायूं बुछनि, जो वड़ जुड़े जनसी सो वड़ सेई कनि। मदियूं कंदे मान कनी कॾहिं न कया, मठियूं जन जे मन में से हॾहीं थिया हैरान, बुरा थिया बेरान ॿेड़ो भॻुन ॿार में। मदियूं कंदे मान कनी कॾहिं न कया, चङियूं जन जे चित में से हॾ न थिया हैरान, जे जनी जा गुमान से ई तनी साम्हूं। मयनि मथे समरा खुहनि सॾ करीन, साथ निभायो नीन इहे पर संदी सॼणे। वित वीमे जो जे लही त ॿी कार न करी का, इहा परूड़ जी ॻाल्हड़ी वणजारनि वटां मोती जन हथां आंदई घणे अदब सी। अमुल आछिम उनखे जे न परूड़ीन मत, जित गॾिजई जोहरी माणक तितही मट, जन सोनसी सट तन हणी रीह रद कयो। सोना वां सराफ़सीअ भॼी छॾ बाज़ी, चांदी कयो चलाईं रुपो रवाज़ी, थींदो रब काज़ी तोरींदो तदबीर सां। सोना वां सराफ़सीअ बाज़ी भॼी छॾ, चांदी कयो चलाईं मछुण पोई हॾ, वट सराफ़ीअ सॾ तोरींदा तजवीज़ सी। सोना वां सराफ़सीअ लॾो हॾ मलाह, आहे तन ऊंदाह जन जवाहिर ज़ाए किया। सोना वां सराफ़सीअ लॾो लाहिम लॾ, सोदो सोई छॾ जित जवाहिर नाहे को। त तूं लॾ सोन जो सराफ़न लॾियो, क़दुरु लहंदई कोन नेई गॾींदई गॾूअ सी। अॻियो कावो कच माणकनि मोट थी, पल पायो सच आछींदे लॼ मरां, माणकनि भरिया मट कटिजी कारा थिया। तान उपटिया हट जां गिराक न गॾिजे, विया से वींझार हीरो लाल विंधीन जे। तनी संदा पोयां सीहे लहन न सार, कुटीन कट लोहार हाणे उन्ही भेणीअ। वञनि म वींझार पाणीअठ जे परखिणा, कुनियर पाए अखियं लहन सभु कंहिं सार, मोतीअ जे मजाज़ जो क़दुरु मंझि किनार, सराफ़नियूं धार माणिक मुलाहिज़ो न थिए। सराफ़नियूं धार माणिक मुलाहिज़ो थिए। था सराफ़ सुॼनि पाण कोठाइन जोहरी, माणिक करे मुठ में वां वठी वटि तन, त संदसि सैयद चए कहिड़ो क़दुरु कनि, कि पाणीअ थी परखनि कि कैंचल गॾीन कच सी। जे न सुञाणनि सच खे वां मतनी वटि, अमुल खे अध करे पाणा हणंदा पट, मोहर तनी खां मट जे पारकू पार सॼा। सींधो हुए सराफ़सी त हूंदनि थिए हीअं, जेकसि जोहरियनि सी कीन गुज़ारियई ॾींहं, डबल मंझां जीअं सोझे कढियाऊं सोन खे। अमुल आसारे पई भोरी भॻुई जां, ॿई अध हथ करे सिरी सराफ़नि वां, तां तूं तियां सॼो कराई सेघ में। अमुल आसारे पई भोरी भॻुई जीअं, वं सराफ़नि सीअं ॿई अध हथ करे। अमुल आसारे पई भोरी भॻुई जित, को न रुनई तित ॿई अध हथ करे। माणिक मुंद हथां पेतीअ में पुरज़ा थियो। सॼो जां सैयद चए लहे लख सवा, भॻे पुॼाणा पदमाई परे थियो। सॼो तां सौ लखनि लहे भॻो तां नीलनि, माणिक मुल्हा वितिरो चयो धुर धणिन, सोझे सराफ़नि बेबहा बस कयो। पियो मंझि फुलियार माणिक मेरो न थिए,
लाली तहे न लहे सारी सभु ॼमार विला जे वींझार कचु कमाइन की न की माणुक पुटरो तोड़े हीरो होए जोहर इन याकूत जो ऐस अगाहूं पोइ माणिक मोहम्मद होए ऊंदाहीअ में सोजरो जिते माणिक माग जिते चोरां तकियो सऊं तन सभाग अमुल जन ओबाहियो चोर उभो ईअं चोए आऊं उहो ई आहियां जे असी अखियुनि होए त लिके खे कोन लहे पाण ई लोड़ा उथिए पाण ई दाहूं ॾे घर वारो जागे चोरनि बछ करे वाई जागी यारा जेबियूं पाण परनिजे हलंदे हबीब ॾे वेलो विच न किजे मथे ओस उसरी पतंग जीअं पइजे अॻियां ऊंदाहीअ जो समर साण कीजे कूत कबर जो घोड़ियूं घुरिजे आगो ऐब अव्हां जा ढकिया ॻुझ ॿुझे जेकी वहे विजूद में साहिब थो सम्झे आहे मौत मिड़नि ते घोड़ियूं कयो थो गजे अजल ईंदो ओचितो सदा थो सुॼे डिॼी ड्राए अलाह जे जेको भई भॼे अमुन आहे उनखे मंझि अलाह जे अजे अर्ज़ अहवाल उनखे चङीअ भत चइजे नियाज़ करे निकणी वाहिद ॾे वरिजे वल्लाहु अलम।